सुण रे छोरे, तेरे बाबू गैल रसूख सै मेरे पुराणे, ज्यांतै तेरी बात सुणन लाग रह्या हूँ। इतना जी क्यूँ तोड़न लाग रहे सो? अपणा फर्ज आपां निभाण लाग रहे हैं, उनमें तो आपां नै कमी ना आण दी। भाई, जब मन्नै उनतै कोई बात ना करनी, ना ही उनतै मिलणा, तो फेर क्यूँ बुलाए हैं? अर एक बात ध्यान में राखिए। चाचा, माफ तै माफी मांगू हूँ। मन्नै जब या वर्दी पहरी थी ना, तो मन्नै कसम खाई थी। तेरे तै मन्नै पहले ही कही थी ना, अक इन्नै डिब्बे में घाल दिए, चढ़ गई ना कीड़ी। कीड़ी कोन्या चढ़ रही, अर जे कीड़ी चढ़ रही हो तो गोड्यां में लेके बैठूं रही इसनै। चाय पत्ती मिल रही है, अर मन्नै बनाणा है थोड़ा हलवा, ज्यादा साटण लाग रही। इतनी बावली कोन्या मैं जितनी थम समझो सो। के बात है, चार पांच दिन पहलां तै न्यू कहो थी अक तेरा घी बता दिया बंद डॉक्टरां नै, अर इब हलवा बनाओगी। बाबू, कॉलेज में जाऊँ मैं, किमे रपिये दे दो मन्नै। क्यां तै? परसों तै तेरे तै 200 रुपये दिए थे, वे कड़ै चले गए? तो बेटा, 3 दिन होए सै, 200 रुपये तन्नै क्यां में खर्च दिए? अर आण जाण का तेरा बस का पास बण रह्या सै। पास कद बण्या था माँ? 1.5 साल हो गए। इब उन्हें रिचार्ज कराणा पड़ेगा, जब जाके पास वैलिड होगा वो। ए, तू क्यां ती जिद लगावै सै? इकी तो आदत खराब हो रही सै। न्यू बता, अपणै 10-15 छोरी सै के? ले दे के एक छोरी सै लाडली, अर इस खातर ना करांगे तो किस खातर करांगे, हैं? ले हाँ, बेटा। बिठा लो सिर पर। बाबू, 100 का नहीं, 100 का और दे दो। तू भी छोरी। हद होगी। बेटा, ढंग तै पढ़्या कर ना, आच्छी ढाल मेरा है। डिम्पल तो पढ़्या कोन्या, तू पढ़ लिख के मेरा नाम रोशन जरूर करेगी, मन्नै बेरा सै एक ना एक दिन। बाबू, एक ना एक दिन इतनी बड़ी पोस्ट पे बन जाऊंगी, अर सारे न्यू कहेंगे, हाँ, कुंडू की छोरी या। अच्छा, फिर वार हो जाएगी तन्नै। देख बेटा, राह जाया कर, राह आया कर। बाबू, देख लो, होगी ना माँ शुरू। उरे आके दिमाग खराब होया करे मेरा। सारे दिन बस यही बात आई जा, और किमे बात ना हो के माँ तन्नै। तू अपणी बेटी नै समझाया कर बेटा, जमाना बहुत खराब सै। ये छोरी नै वार करेगी के? बस लिकड़ जाएगी, जाण देगी नै? जाऊं मैं। तेरे तै कितनी बै समझा रखी है, ये छोरी तै कुछ ना कह्या करे। अरे जिस बालक में खोट हो, उस तै कह्या करे किमे। खोट की बात ना होया करे, अपणे बालक ताईं समझाण का फर्ज सै अपणा। फर्ज तो तेरे और भी घणे सै। वो तेरा लाल के करण लाग रह्या है? मेरे ख्याल में सोंता ही होगा इब ती। फिर सुत्या सै, के बात होगी, उठ लेगा। तू घणी उसके लाड मतना लड़ाया करे। तन्नै बेरा ना खेत में जाणा सै, आज का ओसरा सै पाणी का। अक मैं ही दुखी होता रहूं 24 घंटा। तो चल्या जागा, इब जगा दूंगी। चल्या जागा नहीं, जाके ठा दे उसनै। एक लाठी सूरज चढ़ रह्या, शर्म नहीं आती किसे नै भी घर में। जगाऊं सूं, छो मतना आया करो। जगाऊं सूं। तेरी उतरी का, हाँ तो। बाबू, चल खेत में चलां। हाँ जय मेरे लाल, तेरी ए बाट देखण लाग रह्या था मैं। आँख खुल गई तेरी? उठ तो कई देर का रह्या था मैं, बस लेट रह्या था। अच्छा। हाँ। किमे दूध, चाय पाणी पी लिया कि ना पी लिया? इब किमे कोनी पिया। ना देख ले बेटा, क्या चीज की कसर होता है। तो बाबू, आज तो लेट होया हूँ। हरामखोर, तेरा रोज का काम हो रहा, रोज का काम हो रहा सै यो, हैं? कद अपनी जिम्मेदारी समझेगा तू? के करण लाग रही सो? क्यों? कोडाणा हो रहा, दिखता कोन्या? रात नै कह के सोया था तेरे तै, अक खेत में जाणा तड़के ओसरा सै। तो बाबू, लेट आँख खुली, मैं क्या करूं? बेरा ना कद सुधरेगा यो छोरा। तो इब घर में बहू आ रही है, न्यू हाथ ना ठाया करै है। इसके लक्षण इसे सै। तो इब चाल पड़ूंगा खेत में। इब चाल पड़ूंगा। अरे स्कूल में मन्नै पढ़ाया, उड़े तै आधी तफरी में भाज के आ जाया करता। या ए बात तो मैं समझाण लाग रह्या हूँ ना, अक इब ब्याह थ्या हो लिया, अपणे काम कर लिया कर सारे बिना कहे। बाबू, इसा कोई काम है जो मन्नै थारी मर्जी के खिलाफ करया हो? जो थम कहो वो ही करूँ। अरे इस बात का तो रोणा सै, अक सारे काम तेरे तै बताणे पड़े हैं, अक भाई यो कर ले, अपणे दिमाग तै तो कोई काम करता कोन्या। के तो माणस बण जा, ना तो आज तो चपला सीधी है, ना काल नै वो डंडा दे रहा ना कूण में, उसनै ठा के तेरी खाल तार दूंगा। तो बस ठीक। इब घणी देर होगी, इब वार कोनी होती थमनै खेत में? और लाग रही सै। चलो। आगे नै मर ले। चलो। या चा बणी ही ना सै, अर तावली सी रोटी टुक्का कर ले, ना तो वे डांट उस पर पड़े थी ने, वे तेरे पर भी पड़ेंगी। अर देख, इसमें अड़ंगा पड़ रह्या। ए बावली, ये। माँ, पाणी गरम करूँ थी, चा थोड़ी बनाऊँ थी, अर रोटी बना दूंगी। तावली सी बना ले रोटी, खेत में लेके जाणी सै। कदे न्यू सोचे घर नै खाण आऊंगी, आज ना आवे, पाणी का वार सै। माँ, बना दूंगी, इतनी क्यों तावल करण लाग रही है? तन्ने तो लेके जाणी है रोटी खेत में, मन्ने थोड़ी जाणा है। आज तो रोटी तन्ने ही लेके जाणी पड़ेगी, मन्ने तो तेरे ताऊ रामफल मुकान की कह के गया था ना, उनका जाणा है। तेरा बाबू खेत में गया, ना तो वो चल्या जा रे। ना माँ, मैं कोन्या जाऊँ, मन्ने तो डर लागे बाबू का। जे थोड़ी तन्ने के कह सै तेरा बाबू? जे थोड़ी घणी देर लेट होगी तो सुनाण लाग जागा। क्या तै ही तो बड़ी हांसी आवै थी डिम्पल कानी देख देख के ना। फिर उनका तो बाबू मारे था, इतना बड़ा हो गया। अच्छा। अरे बेबी, मेरे तो हांसी छूट रही है जब सोच। तन्ने किम्मे कोन कह तेरा बाबू। ठीक सै माँ, मैं दे आऊँ। पर इतनी सी है तू म्हारे खातर तो। ठीक सै माँ, मैं दे आऊँ, हैं? ये पाणी थोड़ा और ताता कर दे, मन्ने गोली लेणी सै। तन्ने बेरा मेरा तेल उतार तो आप दिया। ए बेबे, इसमें तो बांस आओ सा, प्याज पड़ी थी, और घाल लिया, ले। अरे चूल्हा में लाकड़ी लुकड़ी किम्मे ला ले, लाइट धर के बैठ जाएगी, उसमें जला ले आगे। याद कोनी रही। तेरी वजह तै वार होई आज खेत में, जब टाइम पे उठ ले ना, तो ओसरा लाग जावे। तो क्या हो गया बाबू, आज तो लेट होया। राम राम चाचा। अरे राम राम राजबीर, ठीक सै बेटा? मैं तो ठीक सूं, के बात, देखदे भी कोनी, म्हारे कान तो सीधे जाओ हो। अच्छा, तन्ने टाइम सै भाई, हैं? हौलदार के बण्या? तू तो भाई चाचा धोरै आणा जाणा छोड़ गया। के बताऊं चाचा, पंचकूले ड्यूटी है, तन्ने तो बेरा ही है, हफ्ता में एक दिन आऊं। या बात तो सही है भाई, सरकारी नौकरी के होड़ सै, कोई आदमी पढ़्या कोन्या। अरे भाई, कोई पढ़ लिख के अफसर बन गया। ठीक सै बाबू, मैं खेत कान जाऊं। आ जा। और बेटा, घर कुणबा सब राजी सै? और तो सब ठीक सै, पर आप तै एक बात करणी थी चाचा। हाँ, बोल ना बेटा। बात नू है चाचा, वा अपणी बेबे नहीं है के प्रीति, उस पर थोड़ा सा ध्यान देओ ना, तो ठीक रहोगा। के बात है? के कहणा चाहो तू? साफ साफ बोल। बात नू है, वा प्रीति मन्ने ठीक ना लागदी चाचा। छोरा गेली देखी मन्ने, तीन चार बार देख ली। तेरा दिमाग ठीक सै के? के कहण लाग रहा है तू? मेरी छोरी की उड़ान लाग रहा है? अरे मेरे बालक इसे कोन्या, संस्कार दे रखे मन्ने उनतै। किसी बात करो आप? थारी छोरी मेरी के किमे लागदी कोनी? मेरी भी तो बेबे है, अर अपणी भाण की कोई उड़ाया करे के? हाँ, तो या बात तो मैं सोचण लाग रहा सूं, अक क्यां ती उड़ान लाग रहा है तू? अरे मेरी छोरी के गलती सै? टाइम सर कॉलेज में जा है, टाइम सर उल्टी आओ सै, ना आज ताईं कोई उलाहणा आया, अर तू किसी किसी बात कहण लाग रहा है उसके बारे में। टेम पै आंदी जांदी हो ना चाचा, तो मैं बोलदा ही कोनी। अर मन्ने एक बार नहीं, चार पांच बार देख ली उसे छोरे गैल। सुण रे छोरे, तेरे बाबू गैल रसूख सै मेरे पुराणे, ज्यां ती तेरी बात सुणन लाग रहा हूँ ना, मेरे बालकां के बारे में कोई सी बात कह दे ना, तो घेटी तार दूं अगले की। ठीक सै चाचा, मन्ने तो अपणा करके बताई थी, अर थम ना ही मानो तो थारी मर्जी है। ओ भाई, मन्ने इसी सलाह की जरूरत ना सै, समझ गया ना? ये बिना काम की बात मेरे स्यामी करण की जरूरत ना सै। अर आज पाछै मेरी छोरी के बारे में किमे कह दी, तो मेरे तै बुरा मत जाणिए। ठीक सै, गलती होगी मेरे पै चाचा। गलती होगी। आई। हाँ। मन्ने न्यू कही थी, अक इनकै थोड़ी थोड़ी माटी चढ़ा दे प्याजां कै, देखिए बाहर नै लिकड़ आई सारी। माँ, मन्ने के माटी लगाणी आवे है इनकै? ठीक कह सै, तन्ने क्यां लगाणी आवती, कदे किमे काम तो करा कोनी इस तरह आला। तू ले जाए कोनी खेत में, अर ना बतांदी। खेत में एक दिन ले गए थे, बाड़ी के सारे पेडे काट आई थी, जिद पाछा हाथ जोड़ूं मैं तो रहण दे, तेरे बाबू ने मेरे ती जान के रोले करे थे। Our new कहूं सूं। हाँ। आज तो प्रीति भी ना आई, वार ए कर दी उसने। या तो है माँ, लेट होगी होगी। ले, आ भी गई। हाय। हाँ माँ। आज इतनी वार क्यूकर कर दी तन्ने? एक्स्ट्रा क्लास लाग गई थी माँ आज तो। माँ, एक्स्ट्रा क्लास? हाँ। स्कूल में तो मन्ने सुणी है, कॉलेज में कद लागण लागी? तू कॉलेज में गई हो तन्ने बेरा पाटै, कॉलेज में के होया करे के नहीं, अनपढ़ किते की। सुन प्रीति, एक तो तेरी भाभी हूँ जो इस लहजे में बात करे, और रही बात कॉलेज की, तो मैं कॉलेज में जाएड़ी हूँ, मन्ने बेरा है इस बात का। भाभी, तन्ने ना बेरा इस बात का। पहला का टेम अलग था, इब का टेम अलग है। पहला ना लाग्या करती मैं एक्स्ट्रा क्लास, लेकिन इब लागण लागी। ए मन्ने कोनी बेरा उस एक्स्ट्रा के कहो सो थम। मन्ने कई बै कह ली तेरे ती, अक टेम पे छोरी घर नै आ जाया कर। कॉलेज में जाऊं जब ये बात, कॉलेज तै आऊं जब ये बात, के बात माँ, पागल हो ली के तू? हाँ, मैं ए पागल होगी, राह की बात कहूँ तै। तो माँ सारी हाण थोड़ी होया करे, एक आधी बार होया करे, लेकिन तू 24 घंटे यही बात बोली जा है। माँ, ये छोड़ ना बात ने, इसने ड्रेस बदल लेण दे। बदल लूंगी मैं अपना। आपे बदलेगी। और हम थोड़ी बदलवावांगे। ए, तू या नाली समेट दे रे, टूट जाएगी। करड़ी हो रही है जाड्डे में, टूट जाएगी, फिर तू रोला करेगी मन्ने। ध्यान नहीं चाहिए था ना, ना काम करने के। तू आप देख ले ना कितनी टाइट हो रही है यार। रहण दे, इसने तो मैं सब्जी में पाणी पुणी लगा दूंगी, पड़ी रहण दे। जा, रोटी घाल दे उसकै, खा लेगी। घाल दूं। लोटा तो आई लत्ते बदल के कोन लिकड़न है। माँ, रोटी तो मैं घाल दूंगी, लेकिन यो एक्स्ट्रा क्लास का चक्कर है ना, मेरे तो समझ में ना आया। ए बेटी, टेम बदल रहा है, और के वा झूठ बोलै थी, लागती होगी क्लास, जिद्दे कहो सै। ए माँ, म्हारे टेम में तो कदे ना लागी। तो कोई बात ना, तू क्यों चिंता कर रही है? मन्ने कह दी उस तई, इब पाछा टेम पे घर नै आ जाएगी। और देख ले, लत्ते बदल के इब लग नहीं लिकड़ के आई है या ढींगरी। माँ, फोन देखदी होगी। ठीक है, उसका बाप ने फोन जो दुआ राख्या है, अर न्यूए तो या बिगड़ रही है, मैं देखूं उसने। ठीक सै माँ। प्रीति आई। टिंगरी। हाँ माँ। ये लत्ते पतले कोनी सै, अर के फुसफुस करण लाग रही सै? किसके गेल बतलावै थी? मेरी फ्रेंड का फोन आ गया था, उससे बात करण लागी अर भूल गई कपड़े भी चेंज करने थे। हद होगी, सब दिन गेली ए रहो सो, बतला किसी को कोनी के थाम? अरे माँ, आज वो कॉलेज में ना आई थी, काम पूछे थी कॉलेज का। अच्छा, फिर ये लतड़े तो बदल ले कम तै कम। फिर नखरे करेगी, मेरा कोट का यो लाग रहा है, ये मेरे पर धुओ भी तो कोट काट बेरा कोनी के लगाई रख। ढंग तै तो धो भी ना रख्या, भाभी ने धोया था कि तन्ने धोया था यो? मन्ने ही धोया था। देखिए, देखिए किसा हो गया। और लाई जब के सोणा था यो। तो नई चीजें रह जांगी के, पहरेगी तो पुराणी भी होंगी। तो इब तो ले आई थी वो, दो ही महीने तो होए हैं। अब मेरी बात सुन, इब तू स्याणी हो रही है, एक आधा काम खुद भी कर लिया कर बेटा। ठीक, मैं स्याणी हो रही हूँ, इब एक आधा काम मैं कर लूँ। क्यों, ये तेरे के हो रहा सै? तो माँ, तम के करोगे इस घर में रह के ना? और मन्ने कितना काम हो जाए, सवेरे उठूं, तैयार होऊं, फिर मैं कॉलेज में जाऊं, फिर कॉलेज में पढ़ूं मैं, और फिर कॉलेज तै घर नै आऊं। ठीक है बेटी, हारे जा सै, न्यू करे, यो काम भी मन्ने ही दे दे, मैं ही चली जांगी कॉलेज में भी, ठीक कोनी? आइडिया तो सही है माँ, लेकिन तन्ने कोई कॉलेज में बड़न तो ना दे, न्यू कहेंगे बुड्ढी आ गई, वो छोरियां का कॉलेज है, मजाक और बनावेंगे तेरा। हाँ, ठीक कहो है, जो दो अक्षर मैं भी पढ़ रही हूँ ना, तो मैं भी न्यू कहूँ रे। तो पढ़ी क्यों कोनी? पढ़ ले यार। एक कोनी जित्तो न्यू बस्ता फका के न उसमें पलाटा मर भाज जाया करदे। न्यूए लगन कोनी थी, पढ़ना भी सै, न्यू सोचा करदे, न्यूए बंधे रहो, हम तो स्कूल में बेरा तो कोनी था। इब बेरा पाटा है? ये तो पढ़ाई की चीज है। बेरा। ये तू ये लत्ते लाते बदल के और रोटी बना के तो राखी तेरी भाभी ने, खा ले। ठंडी होगी होंगी, मैं ना खाऊं ये रोटी। बाजरे की रोटी बना दे और उस पर टिंडे आला घी और हरा साग। हद होगी, सासू कै जागी ना, जिद बना के खानी पड़ेगी। कोई ना तेरे खातर गरम गरम सलाद सुलूद बना के देगा। बटे हुए साटो यो, जो मेरा आगे का काम करे जा, क्यां नै जरूरत पड़ेगी मन्ने काम करने की? तेरे बाप ने कह दिए, दो चार नौकर और भेज देगा। नौकर ना चाहिए मन्ने, बटेऊ बटेऊ चाहिए बस। ठीक सै, पोऊं सूं रोटी, लतड़े बदल के आ जा। अक इन्ने लत्ते में खागी, मन्ने बेरा हाल कस। ठीक सै बस इबे। ठीक सै। सुना है के? हाँ, आ गए। आ गया। के बात होगी? किमे बात भी बताओगे? न्यू क्यां तै मुंह लटका राख्या है? कुछ ना, वो नरसिंह आला राजवीर सै ना? हाँ। वो मिल्या था इब खेत के रास्ते में। न्यू कह था, अपनी प्रीति गलत चाल रही है। गलत चाल रही है? किसे छोरे गैल देखी होगी वा, पार्क में बैठे थे, बतलान लाग रहे थे। Our new बोल्या, मन्ने एक बै ना, कई बै देख ली। कई बै देख ली? देख स्याणा, वाए बात सै, झूठी बात तो कौन किसे की कहवै था। हर एक बार झूठा उसका आख्या देख्या। फिर भी जे छोरी कानी देखां हां, तो न्यू लागे है कि अपनी बेटी इसी कोनी। फिर भी थोड़ा सोचो। के सोचूं? सोचण जोगा छोड़ा ए कोन्या। मेरे तो बस एक बात दिमाग में आवै सै, देख के कोई बढ़िया सा घर, अपनी छोरी का ब्याह कर द्यां। ठीक है स्याणा, जो थमने न्यू ठीक लागे तो कर दो ब्याह, कोई आंट कोनी। जो भी करोगे, छोरी के भले खातर करोगे अर अपनी भी इज्जत रह जाएगी। बता या बात राजवीर ने बेरा पाटी है, काल नै गाम ने बेरा पाटेगी, अपना जीना मुश्किल हो जाएगा। ना, इसा काम होणे ना दो, उस तै पहले इसने गेड़े में दे दो। अर राजवीर तै कह दियो कि इस बात का जिक्र कित्ते भी ना करे। उस छोरे के ऊपर पूरा विश्वास सै मन्ने। घर कुणबे का ए सै, वो ना करे कित्ते जिक्र। पर बाकी स्याणी, मैं तो न्यू सोचूं, म्हारे संस्कारां में कित कमी रहगी। छोरी या कदम ठाण लाग रही सै। माँ बाप तो अपने बालक नै अच्छे संस्कार दिया करें सैं, पर उसका बालक गलत फायदा ठावै ना, तो माँ बाप में कमी ना होया करै। थम अपने आप नै दोषी ना समझो, अर बस इस बात नै अड़ै ही दफन कर द्यो। दोषी तो सूं ए मैं। सारा भाईचारा नाटै था अक छोरी ब्याहण जोगी हो री सै, इसका शहर में एडमिशन मतना करवावै। शहर की हवा आच्छे आच्छे नै बदल दे, पर मैं मान्या कोन्या। न्यू सोचूं था अक छोरी पढ़ लिख कर नौकरी लाग जाएगी, मेरा नाम रोशन करेगी, छाती चौड़ी करके गाम में हांड्या करूंगा। अक देख, अफसर का बाप सूं मैं। स्याणा, इतना जी क्यूँ तोड़न लाग री तू? अपणा फर्ज आपां निभाण लाग रहे हैं, उनमें तो आपां नै कमी ना आण दी, सब ठीक होगा। कुछ ठीक ना हो अपने आप, इतने ठीक करना पड़ेगा। किन्नू धोरै कहूँ सूं मैं, कोई बढ़िया घर परिवार उसकी नजरां में होगा ना, तो बात करूंगा। मैं तो न्यू कह दूंगा, कोई ढूंढ दे भाई, छोरी ब्याहणी सै। तू रोटी तो खा लो, कोड बर के खेत में जा रहे हो? राजबीर की बात सुनकर पेट भर गया, कोन्या लाग रही भूख मन्नै। सुनो के? सुनो के? हाँ। के हाँ, उठ लो ने। के हो गया? वो छोरी कोन्या, सारा देख ली मन्नै तो। अरे बाहर नै घेर में जा रही होगी, ना डांगरां धोरै जा रही होगी। कित्ते ना जा रही, मैं सारा देख के आई हूँ। न्यू के मैं बावली हो रही हूँ के? खोड़ बर की लाग रही ढूंढण नै। छोरी, छोरी ना, अलमारी में पीसे धरे थे, वे भी कोनी, अर मेरी टूम भी कोनी। तू बावली हो रही है के? किसी बहकी बहकी बात करण लाग रही है। मेरी छोरी इसा ना कर सकती। मेरी लाडो मन्नै छोड़ के थोड़ी जा सकै सै। डिम्पल रे। क्या हो गया? या तेरी माँ के कहण लाग रही? न्यू कह छोरी कित्ते भी ना दिखती। प्रीति कोन्या। आड़े होगी बाबू। अरे कोनी, मन्नै सारा ढूंढ में देख ली, घेर में देख आई। किसका सै? हेलो। बाबू, मेरे दोस्त का है। हाँ? किसका फोन? के कहो है रे? अच्छा रे। क्या हो गया? बताओ तो सही, के बात होगी? क्या हो गया बाबू? प्रीति घर तै पाट आगी। अरे मेरी नाक कटवा दी उसने। मेरी बेइज्जती करवा दी उसने। मन्नै के बिगाड़ा था उस छोरी का, इसे संस्कार तो ना दिए बावली। बस चुप हो जाओ, संभालो अपने आप नै। जो थम टूट गए तो न्यू समझ लो पूरा परिवार बिखर जाएगा। के संभालूं? संभालण जोगा छोड़ दिया उसने मैं। ए जानी, तेरे याद सै जब मैं पैदा हुई थी, मैं कितना राजी होया था। इतना ठाडा प्रोग्राम करया था मेरे गांव में, सब खड़े खड़े लखावै थे। मेरा मन्नै सारे रंग चा याद है मेरे। फेर उसने अपना मान तो ना राख्या ना। थम एक काम करो ना, पुलिस में दरखास्त दे दो, मिल जाएगी। ए, पुलिस में? अरे, मेरे जीते जी मार गई वा। ये गलती तो उसने करी सै, पुलिस के कर लेगी इसमें? पुलिस के कर लेगी? तो और के हाथ बात है अपने? न्यू बताओ, सारे गाम में बदनामी होगी। जब थारे किमें हो गया, तो हम क्यां कै लागेंगे बाबू? नाश कर दिया रे छोरी ने रे। बस कर। तम के चाहो इबे? सुणो के, न्यू पड़ी पड़ी कै दिन पार पड़ेगी? खड़े हो ल्यो, थोड़े बहुत हांड ल्यो, टूक पाणी खा ल्यो, न्यू तो या खाट खा जाएगी थामने जमाए। किसने रोटी खाण की कहण लाग रही सै? एक मुर्दे ताई जींदा कोन्या मैं, बस सांस सांस लेण लाग रहा सूं। अरे जी की छोरी घर तै न्यू पाट जा, उसका के जीणा हो सै, वो तो मरे बराबर हो जाए। के कहण लाग रहे हो? हम भी तो सां, मैं भी माँ सूं, मन्ने भी तो उस तो जन्म दे रख्या है। मैं के साबत रह रही हूँ, अर थार कानी देख देख जीण लाग रही हूँ। अर जो तम न्यू टूटोगे, तो सारा परिवार समझ लो टूट जाएगा। अरे तोड़ तो वा गई मन्ने। गाम में छाती चौड़ी करके हांड्या करता, लोगां के फैसले करवाता रहा। इब गाम में लोगां के स्यामी चौपाड़ में किस तरह मुंह दिखाऊंगा रे? क्यूकर लोगां के सवालां का जवाब देऊंगा मैं? बाबू, वा तो गलत कर गई, इब थम म्हारे गेली गलत करण लाग रहे हो, न्यू कर करके। अरे निर्मल, जै छोरी न्यूए करण लागी, कौन भगवान के आगे हाथ जोड़ के न्यू कहेगा कि म्हारे घर में छोरी दे दे? कौन अपनी इस गुड़िया ने देख कर राजी होगा? कौन उसने अपने घर ते विदा करेगा? आज के दिन ने देख के आदमी भगवान के स्यामी हाथ जोड़ के प्रार्थना करया करे अक हे राम, म्हारे घर में छोरी मतना देवे। स्याणा, बेटी रात ने उठ के कोना खावे, बस इसे बात का तो डर सै। ज्याए तो लोग डरे सै अक म्हारे घर ने बस बेटी पैदा ना हो। माँ, तू भी इसी बात करण लागी। बाबू का तन्ने हाल देख्या कोनी, किसा हो रह्या? अरे बिराना, कुण से जन्म का कुण सा कर्म स्यामी आया सै मेरे। ए स्याणी। बस बीमार हो जाओगे थम और घणे। मन्ने तो आज ताई किसे ने। बाबू, खाणा मत। हेलो। हाँ जी, बोलण लाग रहा। ठीक सै जी। के कहो थे बाबू? पुलिस का फोन आया सै, न्यू कहे थारी छोरी ने किसे छोरे गैल ब्याह कर लिया, पुलिस कस्टडी में सै। निर्मल, चालां उस धोरे, उसने समझा के आवांगे, मनावांगे। देख लिए, मेरी छोरी आ जाएगी। वा बहुत प्यार करे है मेरे ते। छोटी गलती होगी उसते, वा मानेगी, देख लिए। बाबू, जै उसने आणा होंदा, तो वा इतना बड़ा कदम ठांदी? अरे ना, तू ना जानता मेरी छोरी ने। अपने बाबू की सारी बात मान्या करे वा। नाटक हो रहा। जब मैं लेण जाऊंगा ना, मेरी बेटी मेरे गैल आओगी। तू चल बेटा। चल, ना मानदी तो। चल। आऊं मैं थोड़ी देर। ठीक सै। हाँ। ले आऊंगा अपनी छोरी। हाँ, चल। प्रीति, मैं एक पुलिस आला बाद में, लेकिन तेरा भाई पहले हूँ, गाम का होण के नाते। अर मेरा समझाण का फर्ज बणे है, जो तू करण लाग रही है ना, वो गलत करे है। भाई, के गलत कर दिया इसमें? मैं खुद के फैसले खुद ना ले सकती के? बेरा है, मन्ने ज्ञान है इतना। मन्ने बेरा, तन्ने सारी बात का ज्ञान है, पर एक बात बता, माँ बाप ने तू पाली है, पड़ोसी है, इतनी बड़ी करी है, यो दिन दिखाण खातर? तो शान दिखावे है, दुनिया पाले है, उनने के न्यारी पाल दी। इसमें शान आली बात ना होंदी, माँ बाप की इज्जत भी कुछ हो है। अर मन्ने तेरे घर के बुला राखे हैं बातचीत करण खातर, इब भी तेरे धोरै लास्ट मौका है, सुधर सके है तो। भाई, जब मन्ने उनते कोई बात ना करनी, ना ही उनते मिलना, तो फिर क्यों बुलाए हैं? और एक बात ध्यान में राखिए, तू भाई बाद में है, पुलिस आला पहला है, कानून तेरे खातर पहला है। और मेरी सेफ्टी करण का तेरा हक बना है। म्हारा जो हक है ना। आए, यो के करया तने? राम राम सरपंच साहब। राम राम दरोगा जी, बैठो। हम तो बैठे हैं जी, एक बार बात कर ल्यो, जे समझ दियो तो। मन्ने तो घणी समझा दी। अर चाचा, मन्ने तेरे ती कही भी थी, तन्ने मेरे ती उल्टा बोल्या जब। तो बेटा, और मैं के करता? मन्ने के बेरा था अक ये इतना बड़ा कदम ठा लेगी। प्रीति, ए बेटा, चाल ना अपने घर ने। कौन सा घर? किसका घर? मैं ना जानती तमने। वैसे छोरी बहुत ओली है। आए छोरी, तन्ने शर्म नहीं आती? तू अपने बाप की इज्जत न्यू उड़ान लाग रही। तन्ने बेरा कितनी मेहनत तै पाल रखी है तू। सरपंच साहब, मैं आपकी इज्जत करूँ हूँ, लेकिन या म्हारी प्रोटेक्शन में है। आप इसने समझा सको हो, पर धमका नहीं सकते। यो कौन सा कानून है कि हमने बेटी तै बात करण खातर भी पुलिस की इजाजत लेणी पड़ेगी? बेटा, तने यो के करया है? म्हारे बारे में एक बार भी ना सोच्या। लाडो, इब भी कोना बिगड़या किमी, चाल म्हारे साथ है। मन्ने ना जाना थारे साथ। ए बेटा, न्यू मन्ना बोले। ए तू भूल गई सब कुछ? म्हारे लाड प्यार ने, म्हारे पालण पोषण ने। आए, क्यां ती करण लाग रही बेटा तू म्हारे गैल इसा? जो मन्ने ठीक लगेगा मैं तो वो करूंगी, और थारा कोई हक ना है मेरे ते ज्ञान देने का। और प्रीति, एक बात और सुन ले, वो छोरा नशे पत्ते करे है, हमने सारा बेरा पाड़या है, तेरी जिंदगी खराब हो जाएगी। भाई, और सारी बात सही है, लेकिन तू उसके बारे में कुछ नहीं कहेगा। वो मेरा पति है, भगवान के समान है, और मैं भूल जाऊंगी तू मेरा भाई है। और मेरे खातिर तुम सारे मर गए हो, सिर्फ वो ही है मेरा, और कोई कोनी। जब वो धोखा देगा ना छोरी, जब तने ये याद आवेंगे, और याद रखिए ये बात ने। क्यों धोखा देगा मन्ने वो? वो मेरे ते प्यार करे है, मैं उसकी, वो मेरा। अरे बेटा, म्हारा प्यार वो कुछ ही मायने ना रखता। ए बेटा, देख, मेरी गाम में बेइज्जती होने लग रही सै। अरे मैं कुछ ना बिगड़या है, तू मेरे गैल घर ने चाल, देख, तेरे खातर नौकरी आला टोहांगे। तो बार बार क्यों कहण लाग रही जो मन्ने कोन जाना? बार बार कहण लाग रही, चाल घर ने, चाल घर ने। साहब कहो नहीं रे। प्रीति, मैं तेरे तै आखिरी बार पूछूं हूँ, घरां जाओगी या अपने फैसले पे है? मैं ना जाऊं किते। देखो जी, मन्ने माफ कर दियो, इसकी सुरक्षा करना म्हारा हक है, अर मैं थारी कोई मदद नहीं कर सकता। या चाहोगी ना, वो ही होगा। थम ने बेरा है, या बालिग है, नाबालिग कोनी। एक और बात कर लेने दो। प्रीति। अरे मेरी बेटी मान जाएगी। बाबू। ए बेटा। क्यों बेइज्जती करवाण लाग रहे हो? चलो घरां। भाई, इसने जो होना ना हो लिया, इस पे जो ये भूत सवार हो रहा है ना, ये उतरेगा कदे? ठीक है दरोगा सर। जी, समझाइयो इसने। आप गेल्या तो सारी हाणी एक मुकदमे आए रहे हैं। आ यो भूत उतरेगा छोरी तेरा, याद रखिए ये बात ने भी। मन्ने सरपंच साहब समझा ली, अपणा आली पूरी कोशिश कर ली, पर या ना माने। थारी भलाई इस्से में है, थम आड़े तै चले जाओ। चल। चल। प्रीति, बेटा चल। और आगे ते जब भी मिलना हो, मन्ने मत बुलाइयो। ठीक है जी। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह, बचपन में झुला। ठीक सै तो मैं चालूं। किमे लेणा है तेरे खातर? ना बाबू, कुछ ना लेणा। अपणी माँ ने कह दिए, मखा बाबू ने वार हो जाएगी, हैं? अच्छा। ठीक है बाबू। रहिए, टाइम पे कॉलेज पे चली जाइए। हाय छोरी, के करण लाग रही है? पगड़ी बांध के देखूं बाबू। नू थोड़ी बंध्या करे। तन्ने बेरा सै, ये पगड़ी का के मान होया करे? हरियाणे की शान सै या। अर इसने बांध के लोग जब फैसले करण जावै है ना, हाँ बाबू। सब इज्जत करया करे। बाबू, इसमें इसा के है? कपड़ा ही तो है नॉर्मल। ए बावली, कपड़ा कोना यो, या तेरे बाप की इज्जत सै, हरियाणे की आन बान शान सै या। तन्ने बेरा है, इसका बोझ जिसके सिर पे हो, उसके ऊपर बहुत घणी जिम्मेदारी हो जाए। अर इसका बोझ किसे किसे ते उठ्या करे, कोए कोए ते इसकी इज्जत बढ़ा दिया करे। अर कई निर्भागी इसे हो है जो इसकी इज्जत ना माटी में रुला दिया करे। बाबू, जे या बात है ना, मैं तेरी पगड़ी पे कदे दाग ना लागण दूं, हमेशा तेरी पगड़ी नू ही रहोगी। मन्ने बेरा सै, मेरी लाडो कदे इसा कोई काम ना करे, अक उसके बाप ने नजर नीची करके रहना पड़े, है ना? हाँ बाबू। दिखाइए किसी लागी, सुथरी लागी घणी है। डिम्पल रे, ओ डिम्पल। के कहो? मैं अपणी छोरी ने उल्टी लेके आऊंगा। मन्ने बेरा है, वा थोड़ी घबरा रही सै, किसे की दाब में है। तुम किसी बात करण लाग रहे हो? एक बै गए थे, राख दी थी इज्जत। चुप हो जा अड़े। हाँ। मन्ने बेरा है। मैं तो चुपे हूँ, बेइज्जती करवाण का शौक हो रहा थमने। मेरी छोरी ने मेरे तै फालतू कोई ना जाण सकता। अपणे बाबू की इज्जत नू माटी में थोड़ी मिलाओगी वा। याद है स्याणी तेरे या पगड़ी? मेरे तो सब कुछ याद है। जब भी इस घर तै चाल्या करता, मेरे हाथ पकड़ाया करती, अक बाबू, तू इस पगड़ी में बहुत अच्छा लागे, तेरी शान सै। अरे मेरा मान ना रखेगी तो कम से कम इस पगड़ी का तो मान रखेगी ना वा। तुम बावले हो गए, मान लो मेरी बात, ना जाओ। बावला कोना होया मैं, मन्ने बेरा है मेरी छोरी बाप की पगड़ी का मान रखेगी। आवेगी वा मेरे गैल। कोनी आवै बाबू वा, मान जाओ मेरी बात। चुप रह रे छोरे, मन्ने बेरा है मेरी छोरी किसी है। अरे अपणी गोदियां खिलाई है वा, कांधे बिठा के दुनिया दिखाई है उसने। वा अपणे बाप गैल न्यू कर ना सकती। मैं जाऊं, किसे ने मेरे गैल चालना हो तो ठीक, अर ना जावे जब भी ठीक। अपणी छोरी ने ल्याऊंगा, ल्याऊंगा मैं ते। तू चला जा बेटा। मैं कोन जाऊं माँ, मेरे बाप की आंख्यां में आंसू मैं कोन देख सकता। हेलो, कित जाओ चाचा? बेटा, अपणी छोरी धोरै जाऊं, एक बार बात करके आऊं सूं। किसी बात करे चाचा? मन्ने आप तै कितनी बार कह ली, वा तेरे तै कोनी मिलना चाहती, फिर भी जिद पकड़ी बैठा है। बेटा, मन्ने बेरा तू मजबूर है, हाथ जोड़ूं तेरे आगे, बस एक बार मिलवा दे छोरी तै, मैं तो बात करना चाहूँ और समझाना चाहूँ सूं। मन्ने बेरा है, वा मेरी बात मान लेगी। एक कोशिश और करण दे। थाम एक बार की बात करो हो, मन्ने उसतै हजार बार कह दी कि बेबे मान जा, पर वा तो जिद पकड़ी बैठी है, थारी ना माने वा। ओ बेटा, बालक सै वा, उसमें इतनी समझ कोना। मैं तेरे पां पकड़ूं, मन्ने एक बार मिलवा दे बस मेरी छोरी तै, उस पाछे कदे जिद नहीं करूं राजबीर। चाचा, वा थारे आगे बाळक है, इस सरकार आगे बाळक कोनी। 18 साल की होगी, अर 18 साल पाछे सरकार नू कह है, जो उसकी मर्जी होगी ना, वा ए चालेगी। कुण सी सरकार बेटा? मैं ना मानता इस सरकार नै, ना मानता इस कानून नै, जो एक बाप तै उसकी बेटी नै मिलण खातर नाटै सै। ए बेटा, तू इस कानून के बारे में बाद में सोच लिए, एक बार नू सोच ले बस, तेरा बाप तेरे स्यामी खड़ा सै, अर किमे चीज मांगण लाग रहा सै तेरे तै। चाचा, माफ तो माफी मांगू हूँ। मन्नै जब या वर्दी पहरी थी ना, तो मन्नै कसम खाई थी कि मैं कोई भी इसा काम कोनी करूँ जो संविधान के विपरीत होगा। अर थाम मेरी बात मान जाओ, अर तो चले जाओ। बात तो तू मान ले बेटा, एक बाप तड़पण लाग रहा अपणी बेटी तै मिलण खातर। ते राजवीर, अरे ऊपर आले तै तो डर, मेरी आंख्यां के आंसू ना दिखते के। बेटा, इतना कठोर मत ना बण, एक बै मिला दे बस, एक बै मिला दे रे। चाचा, थाम इतनी जिद करो ना, तो मैं थामे नै तो मिला कोन सकदा, पर मैं एक बार उसतै फेर बात करूँ हूँ, के बेरा वा मान जा अर समझ जा। पर थामनै मैं उड़ै नहीं ले जा सकदा। उसनै साफ मना कर राख्या है कि मेरे धोरै मेरा बाप अर भाई नहीं आणा चाहिए। ठीक सै बेटा, कर ले बात। आड़ै बैठ जाओ आप। प्रीति, चाचा आ रहा है बाहर अर रोण लाग रहा है। नू कह है, एक बार मेरी छोरी तै मिला दे। किसकी छोरी? अर कौण है वे? मैं ना जानती उननै, मेरे खातर मर गए वे। किसी बात करे प्रीति तू? क्यों ना जानती? तेरा बाप सूं मैं। 19 साल ती पाली पोसी है बेटा, अपणे सिर का ताज बणा कर राखी सै तू। ए बेटी, तू इसी बात क्यों कहण लाग रही है? ये देख, देख, या तेरे बाबू की पगड़ी, म्हारे परिवार की इज्जत, मान सम्मान, तेरै याद सै? जद भी मैं घर तै लिकड़या करता, तू या पगड़ी मेरे हाथ में दिया करती। अक बाबू, पहर ले इसनै, तू बहुत अच्छा लागै सै। आई, भूल गई तू सब कुछ? भूल गई? अर ना मेरे किमे याद, अर ना मैं किमे याद करना चाहती। बेटी, तू क्यूकर भूल सकै सै? ए, तू इसा ना कर सकती, मन्नै बेरा सै। तेरे बाप नै बस जिंदगी में या इज्जत कमाई सै। लोगां में अपणा मान सम्मान कमाया सै। देख, तेरे पायां में धरूं सूं। बेटी प्रीति, देख, घणी हो ली, इब तू अपणे घर नै चाल लाडो। चुप हो जाइए आड़ै, कोई लाडो कोन्या अपणी, ना कोई म्हारै छोरी। हम मर गए इस खातर, अर या म्हारे खातर। बस, बहुत बढ़िया करया बेटा तन्नै। चल, कोई कोना अपणा, चल। प्रीति, पहली बार मन्नै नू लागै है, या पुलिस की वर्दी गलत पहर ली मन्नै। कोई अपणा माँ बाप नै यो दिन दिखाया करै के? डूब के मर जा बाळक उस दिन तै पहले।